Being in the present, a tribute to the god of time and death, Kala Bhairava. पंकजं व्यालयज्ञ सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं भ्रान्ति कालभैरवं। थैंक यू, ধন্যবাদ আমার ছোট বোনেদের, ওরা যোগনৃত্য প্রদর্শন করলো। এরপর আমি মঞ্চে আমাদের একেবারে ছোট ছোট খুদে খুদে ছেলে মেয়েদের ডেকে নিচ্ছি, তোমরা চলে এসো। কৌশিকদাকে বলো, কৌশিকদা আপনি রেডি থাকবেন, চলে এসো। পরপর যেমন দাঁড়িয়েছিলে দাঁড়িয়ে পড়ো, 1 2 3 4 5। দাঁড়াও, যাও।